हाई ली प्रसादी। प्रसादी आज कुछ हो का? आज हमार शादी के सालगिरह बानू, यही से मंदिर गरनी। हाँ अब भैया कहाँ बारन? अरे उ तो अपना काम पर गइल बा। भैया आ गइलन। बड़ा सजल बारू, का बात बा? रउआ नहीं के मालूम का कि आज का ह? आज का ह? पूजा उजा बा का? मुझे सांस से सरगम तो हर एक के देखी हम, मुझे सांस से सरगम तो हर एक के देखी हम, लेला दिल से गवाही रे। जान से ज्यादा हम तो चाहिए रे। दोपहरिया में गजबे चमकेला, फुलवरिया के फुलवों से बेसी देहिया गम केला। भीतर से हलचल मच जाला